भवन्तु सब्बे सत्ता भवन्तु सुखिनः एकेति पाणभूतस्ति तथावातावरावानवशीवानुगावा ये महन्तावा मध्यमारस्यकानुकुलादित्यावा ये वन्दिताय ये च दूरे वसन्ति अविदूरे भूतावा सम्भवे शिवा सब्बे सत्ता भवन्तु सुखिनः न परो परन्नि कुब्बेत नाति मन्येत कर्तव्यं काञ्ची व्यारोचना परिसंज्ञानाद्यमन्तस्य दुःखविधेय माताय सत्यं पुत्रं आयुषायकपुत्रमस्ति एवं विसर्वभूतेषु मानसंभावे अपरिमाणं मेत्तञ्च सर्वलोकस्मिन् मानसंभावे अपरिमाणं बुद्धं अजोयतीयञ्च संवादं अवेरम् असुपत्तं शरणो वा शयानो वा यावतस्य विगतमितो येषां शरणिहरितेये ब्रह्मवेदं विहारं विद्यमानं वित्तिजानुगुणशीलवादस्य मे सम्पन्नो कामेषु नियतेदं नैजातु गब्बसेयं पुरहेति हिरिदिति मत्ते जो जय सिद्धि महिति महागुणा परित पुण्यंधिकार सबंतरा निवारण समर्थस्य भगवतो वरातो सम्मा संबुद्धस्य चतिस महाकुशलक्कणान् भावेन सूर्यलक्कान् भावेन चित्तधर्मङ्गलक्कान् भावेन दम्बनिरस्यान् भावेन केतुमालान् भावेन दशपारमितान् भावेन दशोपपारमितान् भावेन दशपरमर्थपारमितान् भावेन शीलसमाधिपट्टनान् भावेन बुद्धान् भावेन धम्मान् भावेन सङ्गान् भावेन तेजान् भावेन नित्यान् भावेन फलान् भावेन नियधर्मान् भावेन भद्राशीशासधम्मस्कन्धान् भावेन पितरस्यान् भावेन शाखान् भावेन सभ्येते रोगा सभ्येते मया सभ्येते अंतराया सभ्येते पद्वा सभ्येते दुर्मिता सभ्येते अमंगलाष्टो आयुवटको धनवटको श्रीवटको यशवटको बलवटको वर्णज्ञान परम पन्नस्य दुर्जहरातनां शिलाज्ञान परम बुद्धान परम धर्मान संकान वाल योगीश्वर वियो आत्मिक सिंह समन्वय पोते जो वायु पते सत्यदास संगे बुद्धं संगति පත්තිනියම් මාළුදුන්නා උදාන සම්භාරය හොඳා පාර පිළිගත්තයි කියනවා දුවක් කියන පිළිම ආරක්ෂාවට මාගේ කිරියම්මා වරු ආරක්ෂාවට මේ මල් යන්නේ पिंडलगानागे वडनवल देवियन्ने नुगे विमाने वासी करने गगे डेरी दिवस करने रामल देवियो रे पिंगने मे पिंग अरगन को रखी कोसवाई कुंड भगवती उतरिंद लक्षगणं सौ सदारे से पिंग ने विक्रम सालु वद सुरते अरगने विष्णु देवियो मे पिंग